आयो लाल सबई चो। बोल डॉक्टर रोचलदास साहिब की। बोल पूज्य पिता श्री मोहनदास वलेचा की। सूफी कवि मास्टर रांझन साहिब की। सिंधी सदाई आबाद रहो। जेको असी पुस्तक जो हाणे विमोचन कंदासीं उन जो नालो आहे सिंधी सदाई आबाद रहो। सिंधी सदाई आबाद रहो हिकिड़ो अहिड़ो प्रिय लोकप्रिय कलाम आहे जेको मास्टर रांझन लिखियो आहे, पर गुज़िरियल 40 सालनि खां मुंहिंजे पिता हुनखे ॻाईंदा आहिनि ऐं मुंहिंजे पप्पा जो नंबर 1 फेवरेट इहो कलाम हुयो त जे असां काई शइ काई ॻाल्हि मुंहिंजे पप्पा सां जुड़ियल आहे त असां उन्हनि जी फेवरेट ई कंदासीं। पहिरीं मां इहो सोचियो हिन किताब जो नालो अलाए जे छा में राज़िया रखां, छो जो इहा प्लानिंग आहे त इहो किताबु सिर्फ़ु हिंद में न सिंध में बि वेंदो। अलाए जे छा में राज़िया हिंद खां वधीक सिंध में पॉपुलर आहे, पर पोइ मूंखे लॻो कि न सिंधी सदाई आबाद रहो जेको हिकिड़ो अहिड़ो मास्टर रांझन जो गीत आहे जेको हाणे हिकु हिकु सिंगर ॻाईंदो आहे, पर उनखे पॉपुलर कयो आहे मुंहिंजे पप्पा। श्री मोहनदास वलेचा यानी ईमानदारी, मेहनत, परफेक्शन, डेडिकेशन, पंचुअलिटी, इन सभिनी में इन्हनि जी हिकु शख़्सियत अची थी वञे। पप्पा ॾाढी नंढी उमिरि खां, जेका उमिरि ॿारनि जी खेॾण जी हूंदी आहे, फैमिली ज़रूरतुनि जे करे पप्पा उन उमिरि खां वठी कमु करणु शुरू कयो। तमामु नंढी उमिरि में पप्पा जे मथां घर जूं ज़िम्मेवारियूं अची वियूं, पर पप्पा कॾहिं पंहिंजे नसीब खे न ॾिठो। पप्पा पंहिंजे महिनत ते भाड़ियो। पप्पा जो महिनत ते विश्वास हूंदो हुयो। हुन कॾहिं बि ईअं न सोचियो कि मां महिनत न कयां, नसीब छा आहे, नसीब ते लुड़क जेके ॻारींदा आहिनि न उहे वेठा ई हूंदा आहिनि। पप्पा पंहिंजे महिनत ते भरोसो रखियो ऐं इन औज ते पहुता जो हुननि पाण त पंहिंजो पाण खे संवारियो, पर घणनि खे ॿियनि खे बि संवारे विया पप्पा। जॾहिं मास्टर रांझन ज़िंदगीअ जे शाम में पहुता तॾहिं पप्पा खे बि लॻो कि मास्टर रांझन जेके हेतिरा क़ाबिल कंपोज़र आहिनि, कवि आहिनि, गायक आहिनि, उन्हनि जो जेतिरो क़दुरु थियणु खपे ओतिरो उन्हनि जो क़दुरु न थियो। ऐं मुंहिंजा पप्पा श्री मोहनदास वलेचा उन्हनि मां हूंदा जेके सुपना जाॻंदे ॾिसंदा हुआ, छो जो उन्हनि जा सुपना उन्हनि खे सुम्हणु न ॾींदा। जेके निंडुनि में सुपना ॾिसंदा आहिनि उन्हनि जा सुपना पूरा न थींदा आहिनि। ऐं पप्पा पंहिंजा ख्वाब भरसवार कया, पंहिंजे पिता जा बि ख्वाब भरसवार कया। असां कुझु बि न आहियूं, पप्पा पंहिंजे हूंदे सभु पाण करे विया आहिनि। असांजे हिकु रस्तो ठाहे ॾेई विया आहिनि, ख़ाली असांखे हुन रस्ते ते चङी तरह हलणो आहे। असां कुझु बि न कयो आहे। मुंहिंजा पप्पा मुंहिंजा गुरू आहिनि। मुंहिंजा पप्पा मुंहिंजा गुरू इन करे आहिनि छो जो पप्पा, जीअं मां तव्हांखे पहिरें बि ॿुधायो, माता जो सभु वर्णन कंदा आहिनि। माता पंहिंजे ॿार खे 9 महीना पेट में रखियो, ॿार जे मथां ज़िंदगी कुर्बान कई, पर कोई पिता खे न ॾिसंदो आहे कि हुन केतिरी आग में झुलसी करे हिन परिवार खे पालियो आहे। पिता उहे हूंदा आहिनि, सभिनि जा पिता उहे हूंदा आहिनि जेके आङुर पकड़े करे पंधु सेखारींदा आहिनि, पंहिंजे गुरूअ सां मिलाईंदा आहिनि, स्कूल वठी वेंदा आहिनि। मां ख़ुशनसीब आहियां जो 5 दर्जे खां 10 दर्जे ताईं रोज़ु मुंहिंजा पप्पा मूंखे स्कूल में छॾींदा। मां इन करे बि ख़ुशनसीब आहियां छो जो इहो मुंहिंजे पप्पा जे पंचुअलिटी जो हिकिड़ो मिसाल आहे। असांजी फैक्ट्री 8 बजे खुलंदी, मुंहिंजो स्कूल हूंदो 7:30 बजे। पप्पा वर्करनि खां अधु कलाकु अॻु अची चवंदा हीटिंग ॾियां, पप्पा 7:30 फैक्ट्रीअ ते अची वेंदा। ऐं ज़िंदगीअ जे आख़िरी ॾींहं ताईं बि पप्पा कमु कयो। हिकिड़ो ॾींहुं बि पप्पा वांदा न वेठा। हुननि खे ख़बर ई न हुई रिटायरमेंट छा थींदी आहे। पप्पा ज़िंदगीअ जे आख़िरी टाइम ताईं बि कमु कयो ऐं हर उन इंसान जे कमु आया जिन पप्पा जी हेल्प घुरी। अहिड़ा घणेई इंडस्ट्रियलिस्ट बि आहिनि जेके पप्पा जा स्टूडेंट आहिनि, जेके अॼु सुठी औज ते आहिनि। पप्पा जी ईमानदारी सिधो पाण ई ॿुधाईंदा, हीअ शइ हितां सुठी मिलंदव। पप्पा खे पंहिंजे महिनत ते विश्वास हो, भॻवानु हुननि सां गॾु हुयो, वॾड़नि जी आसीस हुई। ऐं पोइ जीअं मास्टर रांझन चोलो छॾियो 1981 खां 1982 खां पप्पा हुननि जे यादि में वर्सियूं कयूं, मेला लॻाया, जन्मदिन मल्हाया। कॾहिं सीता सिंधु भवन में, त कॾहिं उल्हासनगर जे सीनियर सिटीज़न क्लब में, कॾहिं मुलुंद में। तव्हांखे मां ॿुधाईंदमि जॾहिं पप्पा मुलुंद शिफ्ट थिया हुआ, अॼु खां 30 साल अॻु,
तॾहिं पप्पा उते अकेले सर घर में चौंकियूं लॻाईंदा हुया। असां चौंकियूं राम पंजवाणी ई ॿुधियूं आहिनि, सूमर सूमर ॾींहुं चौंकी लॻाईंदा, पर श्री मोहनदास वलेचा बि चौंकियूं लॻाईंदा मुलुंद जे फ्लैट में। तंहिंखां पोइ मुलुंद में पप्पा मुलुंद जी जेका ऑर्गेनाइज़ेशन आहे सिंधु वेलफेयर सोसाइटी, उन्हनि जा बि फाउंडर मेंबर आहे, उते बि प्रोग्राम्स कंदा हुया। तंहिंखां पोइ बेंगलोर विया त उते बि सिंधियत जी काई महफ़िल हूंदी त पप्पा खे ज़रूरु नींद ॾिनी वई हूंदी। मुंहिंजे बाबा जे यादि में बैरक नंबर 761 में पप्पा हिकु लाइब्रेरी खोली, घणनि खे इहा ख़बर न हूंदी, जिते फ्रीअ में किताब सभु अची करे पढ़ी वेंदा, कंहिंखां पाई पैसो न वरितो हूंदो। जेका लाइब्रेरी हितां जे पाड़े जो हिकिड़ो प्रिंसिपल हूंदो हुयो जगत राय मूलचंदानी, उहो हलाईंदो। उन जे चोलो छॾण खां पोइ उहा लाइब्रेरी न हली सघी, पर घणा ई साल उहा लाइब्रेरी पप्पा अकेले सर हलाई। पप्पा पंहिंजो पाण में हिकु इंस्टीट्यूशन हुया। हमेशह हुननि हीअं करणु सिखियो, कॾहिं हीअं करणु न सिखियो, सदाईं हुननि जो हथु हीअं हूंदो हो, बसि ॾियणु ॾियणु ॾियणु, सिखियाऊं ॾियणु, कंहिंजी मदद करणु, सिंधियत जी शेवा करणु। श्री मोहनदास वलेचा असां सिंधियुनि जा हिकु मिसाल आहिनि, सॼे सिंधी समाज लाइ मिसाल आहिनि। हुननि जेके मेला मालाखड़ा लॻाया, पंहिंजे पिता जे यादि में किताब छपायूं, सीडियूं ठारायूं। मुंहिंजा भाउर नंढा हूंदा हुया, पप्पा पंहिंजे बिज़नेस में एतिरा मसरूफ़ हूंदा हुया, उतां टाइम कढी पप्पा म्यूज़िक सिखिया, हारमोनियम सिखिया, पंहिंजूं 2 कैसेटियूं भरियूं। जीअं मुंहिंजे पिता जो नालो थिए, मुंहिंजे पिता खे मां अञा उन्हनि जो जेको क़दुरु न थियो आहे उहो क़दुरु थिए। त पप्पा अहिड़ी काई ॻाल्हि न छॾी भई जेका कोई सुपूत करे। ऐं मूंखे अॼु ताईं मुंहिंजे ज़िंदगीअ जे 50 सालनि में मुंहिंजे पप्पा जहिड़ो अक़लमंद ऐं पिता लाइ एतिरो कार्य कंदड़, सिंधियत सां एॾो जुड़ियल माण्हू, जेको न कंहिं इंस्टीट्यूशन सां मिलियो न कंहिंखां स्पॉन्सरशिप वरिती, पंहिंजे जेब मां पाण ई कंदो हुयो ख़र्च। ऐं आख़िर 2015 में हुननि जेको खुलियल अखियुनि सां सुपिनो ॾिठो मास्टर आंजन सिंधु भवन जो, उहो ई तव्हांजे अॻियां ज़ाहिर आहे। अॼु असां मास्टर आंजन सिंधु भवन में वेठा आहियूं 2008 में। मां हिकु अॼु सच्चाई ॿुधाईंदमि। पप्पा जॾहिं सिंधु भवन खोलनि पिया, पप्पा मूंखे चवनि पिया तोखे ॾिसणो अथई। मां पप्पा खे पहिरीं इंट्रस्ट न ॾेखारियो। असांजो सेप्टेंबर अक्टूबर में इहो कमु चालू थियो। नवंबर में असांजो डिसंबर मास्टर आंजन जी वरसी हूंदी आहे, तॾहिं ओपनिंग करिणो हाल। पप्पा अचानक हॉस्पिटलाइज़ थी विया, थोरा नाचाक थी विया। मां जॾहिं हॉस्पिटल में पप्पा सां मिलणु वयमि, पप्पा ICU में हुया। असांजी पप्पा जी आदत आहे हमेशह हरिओम करे मिलंदा या कीअं आहे, केॾी महिल फ्लाइट ईअं पुछंदा। जॾहिं सभु मिलिया, मुंहिंजी भेणियूं, असां सभु हॉस्पिटल में वियासीं, त पप्पा मूंखां हिकु सुवालु पुछई त हे कमु किथे पहुतो आहे। न हरिओम कयईं न कुझु चयईं हाल जो कमु किथे पहुतो आहे। उन वक़्तु मूंखे पाण ते ॾाढो शर्म आयो। मां सोचियो मुंहिंजे पप्पा खे इहो कमु करिणो आहे, मां दुखी थी न ख़ुशी थी कंदमि। ऐं उन ॾींहं खां वठी अॼु ॾींहं ताईं मां ईमानदारीअ सां हिन हाल में कमु कंदी आहियां। जेको कमु हूंदो आहे मुंहिंजा पप्पा कंदा आहिनि, असां कुझु बि न कंदा आहियूं, असां ज़ीरो आहियूं। असली हीरो मुंहिंजा पप्पा हुया, असां सभु ज़ीरो आहियूं। असां बसि हिन पप्पा जे ॾिठल जेके सपननि जी राह ते जेके सपना पप्पा पाण पूरा कया, पाण ॾिठूं, असां बसि ख़ाली उन्हनि खे राह ते अॻियां हलूं था। ऐं मूंखे पूरी उमेदु आहे कि पप्पा जा इहे सपना जेके पाण पूरा करे विया, बसि असांखे बि उन्हनि जे आशीर्वाद जी छांव हूंदी ऐं असां अॻे खां अॻियां थी करे इहे प्रोग्राम्स कंदासीं। हर महीने नथा करे सघूं पर क्वार्टरली कंदासीं। मास्टर आंजन जो जनम, मास्टर आंजन जी वरसी। ऐं पप्पा त तव्हांखे ख़बर ई आहे कि हो पाण केॾा मेला मालाखड़ा वचाया विया, वरसो त उहे छॾे विया आहिनि, त उनजे त हिन खां पुठियां हटंदासीं कोन। सिंधी सदाईं आबाद रहो पुस्तक, जीअं तव्हांखे पहिरीं ॿुधायो, पहिरीं 3 पुस्तक छपियल हुया, पर के गीत मास्टर आंजन जा कैसेटुनि में हुया त के पप्पा खे हथ में लिखियल हुया। त हिन दफ़े जेके पहिरीं 3 पुस्तक हुया उहे सभु गीत प्लस जेके कैसेटुनि में हुया पर लिखियल न हुया, के वरी असां वटि पना पिया लिखियल आहे पर छपियल न हुया, सभु मिलाए करे हिकिड़ो किताबु छपायो आहे। छो जो घणा ई कलाकार असां वटि ईंदा हुआ, चवंदा हुआ असांखे किताबु ॾियो, लिरिक्स ॾियो। ईअं हुयो कि असां उन्हनि खे ज़ेरॉक्स करे ॾींदा हुआसीं, असांखे किताब न हूंदा। ऐं पोइ ईअं लॻो कि जेका न्यू जनरेशन अचे थी, हिकु हिकु कलाकार ईंदो असांखां किताबु वठंदो त उनखे सिंधी अरबी न ईंदी, त इन करे असां उहो देवनागरीअ में ट्विन किताब छपायो आहे। किताबु अॻियां खोलींदो तॾहिं बि सुबुतो आहे, पुठियां खोलींदो तॾहिं बि सुबुतो आहे। ट्विन किताबु आहे। मूंखे न ख़बर आहे पहिरीं इहो किताबु कंहिं छपायो आहे या न छपायो आहे, पर इहो ट्विन किताबु आहे। जंहिंखे देवनागरी ईंदी उहो देवनागरी पढ़ंदो, जंहिंखे सिंधी ईंदी उहो सिंधीअ में पढ़ंदो।
ऐं किताब इहो ख़ासि कलाकारनि लाइ आहे। जेके कलाकार आहिनि इहो किताब असां उन्हनि खे ई ॾींदासीं, कलाकारनि खे ऐं सभिनी दरबारनि खे। सभिनी कलाकारनि जो असां स्वागत कंदासीं। जेके बि सिंगर्स आया आहिनि, चङा त सिंगर्स हली बि विया, उन्हनि खे वञिणो हुयो, पर जेके सिंगर्स आया आहिनि असां उन्हनि जो स्वागत बि कंदासीं, उनखे पुस्तक बि ॾींदासीं। इहो पुस्तक आम लाइ न आहे, पर आम लाइ तव्हांखे खपे इहो पुस्तक त तव्हां शांति प्रकाश गौशाला में असां डोनेशन ॾींदासीं। भले उहे डोनेशन जा पैसा विझी तव्हां पुस्तक खणो, उहे सॼा शांति प्रकाश गौशाला में वेंदी। असांजे पारां पुस्तक जी काई बि प्राइस कोन्हे, असां पप्पा जे यादि में करायो आहे, पर उहो असां कलाकारनि लाइ छपायो आहे ऐं गादेसरनि लाइ छपायो आहे, संतनि लाइ। मां चाहींदसि मोहनदास जी फैमिली हाणे मंच ते अचे त किताब जो असां उद्घाटन कयूं। श्रीमती रानी वलेचा, प्रकाश वलेचा, ज्योति प्रकाश वलेचा, जितेंद्र वलेचा, कविता कोडनानी, सुनील कोडनानी, राजीव सुखवानी, गिरीश सुखवानी।